गली में कुत्ता रुए शमशान में रुए भूत, गली में कुत्ता रुए शमशान में रुए भूत। राजभर जी से जले वाला कनी के माई के समझदार हो सन समझ गए हो बसन। कि तेवर के बात करता तो सुन, जितना गर्मी होला जून के महीना में ओकरा से कई गुना ज्यादा गर्मी होला कोईरान के सीना में। आ जितना समुद्र में पानी बाटे ओकरा से कई गुना ज्यादा कुशवाहा जी के तलवार से लिखाई कहानी बाटे।